इलाइक़े सिंधड़ी में कारें इल्ज़ाम हेठ धार धार क़त्ल थियल फहमीदा शर ऐं गुलशाना शर जे क़त्ल केस जा मुख्य जवाबदार गिरफ़्तार न थिया। फहमीदा शर कराची ऐं गुलशाना शर खिपरो जी अदालत में ॿाॾायो पर खेनि तहफ़्फ़ुज़ न मिलण सबबि खेनि क़त्ल कयो वियो। फहमीदा शर क़त्ल केस जो मुख्य जवाबदार करीम बख्श शर 11 ॾींहं गुज़रण बावजूद भी गिरफ़्तार न थी सघियो आहे, जॾहिं त गुलशाना शर जा मुख्य जवाबदार दुर मोहम्मद शर मारूफ शर बि 5 ॾींहं गुज़रण बावजूद गिरफ़्तार न थिया। जॾहिं त गुलशाना शर में हिकु ॿियो जवाबदार ताजू शर पाण मुरादो थाणे ते पेश थियो, पर पुलिस खेसि गिरफ़्तार न कयो हो। इलाइक़े में चोबोल आहिनि त पुलिस तरफ़ां प्रेशर विझण खां पोइ ताजू शर पाण थाणे ते पेश थियो। तफ़सील मालूम कयूं था सिंधड़ी मां टाइम न्यूज़ जे रिपोर्टर असद शर खां। असद, आगाह जो शर बिरादरी जूं 2 नारियूं आहिनि, फहमीदा शर ऐं गुलशाना शर। इन ॿिन्ही केसिस में पुलिस का ख़ातिर ख़्वाह कारकर्दगी अञा ताईं नाहे ॾेखारे सघी। मुख्य जवाबदार गिरफ़्तार नाहिनि थिया। गुलशाना शर में जेको संदसि जवाबदार भाउ हुयो ताजू शर, उहो पाण मुरादो थाणे ते पेश थियो आहे। पुलिस का कार्रवाई न पई करे जवाबदारनि जी गिरफ़्तारी जे लाइ। आमिर मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त हीअ हिक ॿिए पोयां शर बिरादरीअ जूं 2 औरतूं फहमीदा शर ऐं गुलशना शर जेके पंहिंजी हयातीअ में इन्हनि बासर शख़्सियतनि खां ख़तरो ॾेखारे रहियूं, जंहिंमें फहमीदा जेको आहे सो पंहिंजे 2 भाइरनि नज़ीर अहमद ऐं मौला बश्क समेत जेको करीम बश्क शर बिरादरी जो जेको चङो मुड़ुसु उन समेत जेको आहे हुन ख़तरो ॾेखारियो। उन में जेको आहे सिर्फ़ु हुनजो हिकिड़ो भाउ मौला बश्क शर त गिरफ़्तार थियो आहे, मगर जेके ॿियनि हुनखे ज़हर पीआरे मारायो आहे ऐं जिन खां हुन ख़तरो ॾेखारियो उन्हनि ताईं अञा पुलिस न आहे पहुची सघी। मगर उनजो जेको मुड़ुसु आहे गुलाम कादिर शर, उहो मुसलसल गैर यकीनी वारी सूरत हाल में आहे ऐं तहफ़्फ़ुज़ जे लाइ मुतालबा कंदो रहे थो त मूंखे तहफ़्फ़ुज़ ॾियो ऐं मूंखे बि ईअं क़त्ल कंदो वेंदो। अहिड़ी ई रीति काई थाणे जी हद में जेका गुलशना शर आहे उन जे क़त्ल खे बि 5 ॾींहं गुज़री विया आहिनि, मगर हुन बि जेको पंहिंजी हयातीअ में जेको बासरनि मारूफ शर ऐं दुर मोहम्मद शर खां हयातीअ खे ख़तरो ॾेखारियो, उहो त गिरफ़्तार न आहे थियो। मगर गुलशना जो जेको संदो भाउ आहे ताजू शर, उहो जेको आहे सो पेश कयो वियो आहे। पुलिस जो प्रेशर हटाइण वारा जेके बि गिरफ़्तारियूं थियूं आहिनि उन में पुलिस जी का बि कार्रवाई न आहे थी। उहे जेके आहिनि बासरनि पंहिंजी जान बचाइण लाइ ऐं केस खे जेको आहे सो जेको प्रेशर हली रहियो आहे उनखे घटाइण लाइ उन्हनि जेको आहे उहे माण्हू पेश कया आहिनि। असद, आगाह कजो इन ॿिन्ही नारियुनि जे क़त्ल केस में शर बिरादरी या इलाइक़े जे बासरनि जो केतिरो मनफ़ी किरदार आहे? छा उन्हनि जवाबदारनि जी गिरफ़्तारी जे लाइ पुलिस सां को सहकार न कयो आहे? तव्हांखे ॿुधाईंदो हलां त इहो जेको सहकार थी रहियो आहे उहो बासर पंहिंजी जेको आहे गिरफ़्तार न थियण लाइ पंहिंजे पाण खे जेको आहे गिरफ़्तारीअ खां बचाइण लाइ हू ॿिया माण्हू पेश करे रहिया आहिनि, जेके FIR में ॿिया माण्हू नामज़द आहिनि, त जीअं असां बची सघूं ऐं पुलिस ते जेको प्रेशर आहे उहो घटिजी सघे। पुलिस जेको आहे हुननि सां राब्ते में त आहे, मगर पुलिस हुननि खे गिरफ़्तार न करे रही आहे, जंहिंजे करे जिन बि नारनि पंहिंजी हयातुनि में जेको आहे सो ख़तरो ॾेखारियो हो ज़िंदगीअ खे, उहे जेके मुख्य माण्हू आहिनि, जेके बासर आहिनि ऐं जेके जिन खे हिन वक़्त ताईं बि पुलिस जो शेल्टर आहे, उहे गिरफ़्तार न आहिनि थी सघिया। उन्हनि जे वालदेन, उन्हनि जे मुड़ुसनि जेको आहे हयातीअ में हुननि जेको आहे इहो ॾाढी जदोजहद कई त हिननि नारियुनि जूं हयातियूं बचाए सघजनि, ही औरतूं क़त्ल थियण खां बची सघनि, मगर जेको आहे सो पुलिस इन सॼे मामले ते अगूर निंड सुती रहियूं ऐं ही जेको आहे सो मौत जो खाज बणिजी वियूं। असद शर, अपडेट करण लाइ महिरबानी मुंहिंजी। जैकबाद जो इलाइक़ो